डिंगल रसावल में आपरो गणमान्य स्वागत करूं। आज आपने सुणाऊं शेरगढ़ पड़गने री एक समाज सुधारक तस्वीर, शेरगढ़ री सुरीली सभा, एक पांवडो उजाळे री ओर। यूं तो कई लोग समाज सुधार री लंबी चौड़ी बातां करे, पण मौका आया हर कोई आप माथे नी लेणी चावे अर पाछा घिसक जावे। सनातनी समाज रे मोय टोणा फगत दो ही होया करे, एक तो परणो और दूजो मरणो। बाकी वाला तो सगळा पैसे रा खेला है, जको जद मुचमुची आवे तद मिनख आपरो खिलको बता दिया करे। पण आजकल इण दो टोणों रो स्वरूप घणो विकराल वे गयो है। कान फाड़ कर्कश डीजे रे गोदम वाली खर्चीली शादियां और ओसर मोसर वालो मलालो सभ्य समाज ने रुळाई रह्यो है। खासकर ओसर वाली आफत सूं तो समाज कई बरसों सूं जूझ रह्यो है। मरणे ऊपर सामाजिक पंचों और बंधनियों एड़ो बायताल बळ्यो है, जिणसूं हरेक आदमी रो निभाव ही नी वे सके। घर में बूढ़ो माइत जद मोचा माथे वे, तद सूं ही मुफ्त रा सलाहकार आगे री रणनीति बणावणी शुरू कर दे के इणरे चपीड़ कीकर चढ़ावणो। कोई उपदेश देवे के पैसो तो हाथ रो मेल है, सवार ने नोणो तो हाथ आय जासी, पण टोणो हाथे नी आवेला। थारो माइत घणो सपूत हो, बेंकुटी जोगो हो, थारी तो आगे मर्जी। बेंकुटी माथे तो बैन स्वासणी अर भाई सैणों ने ही तेड़ावणा पड़ेला। मिनखों सामी हाथ आगो करवा खातर 2 किलो भर अमल तो हळके हाथ चाईजेला ई। 5-7 किलो डोडी पण कुटाई राखणी पड़ेला। अर अठे सूं एक खाती पीती गवाड़ी री बर्बादी रो इतिहास लिखीजणो चालू हो जाया करे। माइतर रे आंख मीचतां ई मला भाई माखा धोळा बांध आय मोर्चो संभाळ लेवे। उणसूं पहला व्हाट्सएपिया अर फेसबुकिया मोटियार स्टेटस लगाए बधाइयों मोड़नी शुरू कर दे के मिस you दाता श्री, मिस you दादी जी, मिस you माजी सा आद आद। रुदन रे बिचाळे अमल डोडा और बीड़ी चिलमां रे दबड़ कुटे रे सागे मुख मुख सूं मसाणिये बैराग री बातां चालण लागे। वाकई फलाण जी बा भाग भरिया होया। घर में राम जी रो राजीपो, बेटा, पोता, लक्ष्मी रा लाडा अर माइतों ने ढाके जेड़ा सपूत है। मौको तो पांच पकवान रो है। मरणो मोटो धरणो, डोकरियो आपरी बार बजाई गयो, आद आद। इण भांत 12 दिन के पछे पंचक पड़ जावे तो 18 दिन साथरवाड़े रे नाम माथे बंधोणी लोग तो अणम्यापे अमल रे सागे डोडी रे लाडुआं रो ढुगलो लगाई दे। आध में लौकी और आध में पूंछ। मुतबल के आध में खावण खर्चो और आध में अमल डोडा। समाज में चाल रही इण फिजूल खर्ची वाली कुरीत ने मिटावण खातर कई बरसों सूं आडे दिन कागद लिख लिख अभियान चलाया, पण बातड़ी जमी कोयनी, क्योंकि कोई न कोई मनचलो जिणरे घर में भले कीं नी वे, होडा गोडी गोडा भंगाए लेतो अर कागद फाट जातो। ओ कौतक रासो चालतो रह्यो। माते मिनख रे तो कौनसलाई री टांग टूटी ज्यूं कीं फर्क नी पड़तो, पण थाके लोंगे रे तो गैणा गोंठों सागे जमीन पण बिक जाती। इण कुरीत रा पगों रेला तो सगळों रे आवणा ही हा, सो कीं भण्यो गुण्यो समाज सेवकों समाज जागरण रो बीड़ो उठायो और गामों गाम फिर फिर लोगों ने समझाया तो मिनखों रे बातड़ी कहीं हिये लागी। आज हर जगह थोड़ो घणो बदलाव तो निगे आय रह्यो है, पण सांगोपांग बदलाव रो नजारो शेरगढ़ रे गांव नाथड़ाऊ में देखीज्यो, जठे 102 बसंत पार बाबू सिंह जी रा बड़भागण दादीसा हुकम स्वर्गीय खमा कंवर इंदी जी रो टाणो हो। गिनायत पीरे तौर माथे बठे जावणो पड़्यो। लांबो टेंट लाग्योड़ो, जिणमें घासियों ऊपर सफेद चादर ढाळ साफ सुथरी बिछात कीधोड़ी अर सामी फूल मालाओं सूं सजायोड़ी स्वर्गीय आत्मा री तस्वीर। लोकाचार री परंपरा मुजब लोग आय रह्या है अर तस्वीर ऊपर श्रद्धा रा फूल अर्पण कर शोक सभा में बैठ रिया है। एक दिन आगूंच मेळ रात वाळो मलालो अठे नी देख्यो। सगळा भाई सैण सुबह ही आया करे। ए रीत घणी चोखी। पाणी अर चाय री सांगोपांग सेवा चाल रही है। एक तो देवराज पट्टी अर इंदावटी रो परगलो पड़गणो अर ऊपर सूं एमएलए साहब, लोगों रो आवणो वाजिब है। 10 बजां लग सोईकणों री नफरी हजारों में तब्दील वे गई। अमल डोडा सब बंद। नी कोई हाथ आगो, नी कोई हाथ पाछो। 4 घंटों री इण शोक सभा में मूं चौकसी सूं निगेदाश्ती करतो रह्यो, पण मने तो कठई नशीली चीजों रो वापरेश ई निजर नी आयो। अठे ताई के कठे बीड़ी रो धुओं पण नी दिख्यो। आ बात तो गळे नी उतरे के हजारों री भीड़ में कोई बंधोणी नी वे, पण सगळों रे मोय किणी अदीठ शक्ति एड़ो आत्मबळ भर दीधो के सगळा स्वप्रेरणा सूं आकींदो राख बैठा रह्या। इणने केवे मरतंग रो अनुशासित टोणो। हकीकत में एड़ो निर्मळ वातावरण वाळो टोणो तो किणी भागशाली दिवंगत आत्मा ने ही नसीब होया करे। लोग आ केवता नजर आया के इण फूलों छाई गुवाड़ी रा बागपाळ, लड़पोतों और अड़पोतों रा पाळणहार मांसा बैकुंठवासी खमा कंवर इंदी जी रे पुनाई रे पोण शेरगढ़ में पहली बार एड़ो अलौकिक दर्शाव देखण ने मिल्यो है। श्री राजपूत समाज सेवा समिति बाड़मेर रा अध्यक्ष कैप्टन हीर सिंह जी रणदा, जको बरसां सूं बाड़मेर जैसलमेर में नशा मुक्ति आंदोलन चलाए रिया है, मने केवण लाग्या, भाट साहब, कैसा लग रहा है? इतने आदमी अगर अपने वहाँ इकट्ठे होते तो? मैं कह्यो, साहब, इता तो कांई, इणरा चौथाई भांगो ही जे आपणे वठे भेळा वेता, तो हा हल्लड़ खेटाई रे सागे अमल डोडा रो ढोळो फेड़ो कर बीड़ी चिलमों रे धुएं सूं वातावरण ही प्रदूषित कर देवे और वठे सुगलवाड़े सूं किणी भले आदमी रो बैठणो पण मुश्किल वे जावे। नशे रे गढ़ शेरगढ़ में ओ सांगोपांग सामाजिक बदलाव देख जीव घणो सोरो होयो। एड़े सादे समारोह सूं हर समाज ने सीख लेणी चाहिए, जिणसूं साफ सफाई रेवे, आम आदमी रो निभाव वे जावे, जमीन नी बिके, टाबर भणीजे और आवण वाळी पीढ़ी नशाखोरी वाळे श्राप सूं मुक्त होवे। रीति रिवाज मुजब दाड़ी खूंटी रे बाद मृत्यु भोज री ठोड़ सादो भोजन जीम सगळा रवाना वे गया। और म्हारी कलम कीं लिखवा खातर उतावळी वेण लागी के ओ सौंपटो संदेश डिंगल रसावल चंदन रे मार्फत आखे देश में जावणो चाहिए। इण आमूलचूल परिवर्तन बाबत समाजसेवी विजय सिंह जी लोड़ता बतावे के एमएलए साहब बाबू सिंह जी रो खानदान शुरू सूं नशे रे खिलाफ रह्यो। इण संस्कारों रे कारण आज ओ दर्शाव दीसे है। नशीली चीजों री मनवार सभ्य समाज में कदे ही नी होया करे। ओ आदमी रो व्यक्तिगत शौक है। म्हारे अठे सार्वजनिक रूप सूं नशाखोरी बंद है। जे कोई नशा रो शौकीन वे तो सभा री जाजम सूं दूर जाय आपरे खूंजे रो शौक पाळे। वाकई शेरगढ़ रे सूरमे सरदारों रो कितो सटीक और दो टूक निर्णय है। इणसूं नशेड़ियों री जमात जरूर घटेला और मिनख जिगर झेल आपने समाज री मुख्य धारा सूं जोड़ण री जुगत करेला। इण पेटे एमएलए साहब बाबू सिंह जी केवे के शेरगढ़ पड़गना रे इंदावटी और 24 गांव देवराजवटी में राजपूत समाज और 36 कौम आ तय कीधो है के मरणे रे टोणे कोई नशीली चीज नी वापरे और नी कोई पांच पकवान बणावे, सादो भोजन जिमावे। आप फरमायो के आजकाल रे मोट्यारों में नशे री लत सूं समाज ने घणो नुकसान वे रह्यो है और युवा आपरी पढ़ाई लिखाई सूं भटक नशे में डूब खत्म और नकारा वे रह्यो है। इण बर्बादी रो मूल कारण नशो और ओ फिजूल खर्ची है। सभा में विराजमान समाज सेवी ठाकुर दुर्जन सिंह जी चौरड़िया बतावे के इण पड़गना में समाज जागरण बाबत श्री देवराज हितकारिणी सभा नांव री संस्था है, जिको सामाजिक कुरीतियों निवारण और शिक्षा री अलख जगावण खातर हरेक गांव में हर रविवार बैठकों राख 11 सूत्री एजेंडा माथे सांगोपांग काम कर रही है। एमएलए साहब रा पिताश्री 80 वर्षीय सेवानिवृत्त पुलिस अधिकारी ठाकुर चैन सिंह जी फरमाया के किणी भले काम री शुरुआत खुद रे घर सूं करणी पड़े। सो मूं म्हारी माताजी रे टोणे समाज रे कागद रो पाळण कर ओ पहल कर रह्यो हूँ। आप श्री रूढ़िवादी रीतों ने दरकिनार कर स्वर्गवासी मातेश्री री स्मृति में 1 लाख रुपया मारवाड़ राजपूत शिक्षा कोष में और 11-11 हजार 10 गौशालाओं में भेंट कर धन रे सदुपयोग री सांगोपांग मिसाल कायम कीधी। पोकरण विधायक और तारातरा मठाधीश 1008 श्री महंत बापजी प्रतापपुरी जी धर्म सभा में हमेशा कहवे के दुर्भाग्य सूं बंधोणी लोग मोट्यारों ने हेलाय रह्या है और आपरी जमात बढ़ावण रो महापाप कर रह्या है। जितो पाप एक कीड़ी नगरा ने आग लगावण सूं वे, उतो पाप एक नवो बंधोणी तैयार करण में होया करे। इण वास्ते 50 पार बंधोणियों सूं अर्ज है के आप तो ए धण धार्यो है, सो कर्मों रा फळ है, पण अबे इण विरासत ने थोंरे तक ही राखो, आगे मत बधारो, नीतर सगळो कवाड़ो वे जावेला, जिण रे पाप रा आप भागी बणोला। एक बात और सुणो, अबे दुनिया समझदार वे गई है और नशेड़ी घर में कोई टाबर नी देणो चावे। सो मेहरबानी कर औलाद रे सारू घोड़ा झेल ल्यो, नीतर कंवारों रा चौतरड़ा बणावणा पड़ेला। पाछा इण वीडियो रे माध्यम सूं ओ संदेश देणो चाहूँ कि आज समाज में कई तरह री कुरीतियां कहर ढाय रही है, जिणां रो खात्मो चावो तो शेरगढ़ री सभा देखो और सीखो। क्यों फालतू रा पंपाळ पाळो हो, घड़ी भर री शोभा और उमर रा रोभा। आजकल रे मोट्यारों ने नशे में डूबता देख काळजो बळे के ओ क्यों जीवती चामड़ी ने आग लगाए रह्या है। सौभाग्य री बात आ है के आज नशा मुक्ति रो बिगुल शेरगढ़, जैसलमेर, बाड़मेर में बाज चुक्यो है। सेवानिवृत्त पुलिस अधिकारी किशन सिंह जी भादरिया आपरी समर्पित टीम रे सागे जैसलमेर रे हरेक गांव में घूम घूम लोगों ने इण बात बाबत जागृत कर रह्या है। वांने तो घणा रंग है। किणी काम री सफलता में देव जोग प्रबल हुआ करे। मने तो इण जग संपूर्ण में स्वर्गवासी आत्मा खमा कंवर इंदी जी री कुंदन कमाई नजर आय रही है, जिणां रे पुण्य प्रताप सूं सगळो कारज सिरे चढ़ियो। पुण्य आत्मा रे श्री चरणों में वांरी महानता ने चावा करता श्रद्धांजलि स्वरूपी चार आखर कवि री कलम सूं निजर है। आया पारबतों उदर खमा कंवर निज नाम, धन जवाहर धीवड़ी धन देवातू धाम। इंदा कुल में अवतरिया दीप्यो मंडवर देश, पायो पति वर प्रेम जी नाथड़ाऊ नरेश। अकल अपरबळ आप हा निकलंक पदमण नार, जरणाधारी जामणी कुलवंत खमा कंवार। कमधजा बड़ी कीरति आप राखी अभंग, खमत खाण खमा कंवर रजपूतोणी रंग। बंधाणी चरित कविता में कवि कहवे के गोथड़ियो भर डोडी गाली, ऊगो कोनी अमलड़ो, भरे कटोरा पिए भटारो, दिगमग डोले डाकीड़ो। आडे घूंघट जोवे स्त्री, वो बिना सोचे बिलमाणी, सुणो कहाणी सगळा प्राणी, कोई मत बणजो बंधाणी भाई, कोई मत बणजो बंधाणी। जूनी बातां ख्यातां रे सागे सांस्कृतिक, सामाजिक और समसामयिक मुद्दां री बातां आपने आगे सुणावता रहवांला। तो देखता रहीजो सा आपरो रंगरूड़ो यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।